देखो, 22 साल के इतिहास में आज तक चंदा मामा जैसे अगर कहानी अगर देखे बर मिले होही तो बताहू, और आप ला निराशा मिले तो आपके टिकट के पैसा ला वापस करूँ मैं। लेकिन पिक्चर ला आप यहाँ से करोड़ों रुपया दे सकता हो, तो छत्तीसगढ़ वासी छत्तीसगढ़ के पिक्चर ला भी देखो। हमर उद्देश्य पैसा कमाना नहीं है, हमर उद्देश्य हमर संस्कृति ला बचाना है, हमर पिक्चर ला दिखाना है कि हमर संस्कृति एक्चुअल में होथे का। तो आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि चंदा मामा ला देखो, आओ और हमर संस्कृति ला बचाओ, जो ममा भांचा के रिश्ता वो एक्चुअल में होथे। जोहार, राम राम, छत्तीसगढ़ वासी मन ला प्रणाम। अउ मैं ह आप मन ला बताना चाहता हूँ कि हमर पिक्चर चंदा मामा पूरा छत्तीसगढ़ के सिनेमा घर में लग गए हे, मॉल में लग गए हे। तो आप सब झन से निवेदन है कि आप मन ह पिक्चर ला आओ, देखो कि चंदा मामा एक्चुअल में का है। चंदा मामा हमर छत्तीसगढ़ के बेसिक कहानी है, ममा भांचा के ऊपर कहानी है, माता दुर्गा आस्था और हमर श्री राम प्रभु श्री राम के ऊपर कहानी है। तो मैं ह आप मन के ऊपर अतना आशा करे हूँ, भरोसा करे हूँ कि आप मन ह पिक्चर ला आहू देखू। लेकिन जब मैं थिएटर में आया तो मोला लगिस हे, जतना उम्मीद लगिस हे कि मोर छत्तीसगढ़ वासी मन पूरा भर भर के आही, तो वो चीज़ में कमी लगत है। तो आप मन आलतू फालतू दुनियादारी के पिक्चर देखत हो, कोई बात नहीं, आप देखो। हमर छत्तीसगढ़ के बाहर से पिक्चर आथे, हिंदी, बॉलीवुड, साउथ, जो पिक्चर मन करोड़ों अरबों कमाथे साला, जेमा कोई मतलब नहीं है, जो सेंस नहीं है, लेकिन हमन अपन कल्चर ला दिखाथन। जो चीज़ आप देखना चाहते हो, आप हमेशा बोलते हो कि हमन ला टॉपिक नहीं मिलत है, हमन ला टॉपिक नहीं मिलत है, हमन कहानी नहीं बनात है, कहानी बनात हन, चंदा मामा बनाए हन, देखो आके, देखत हो तो पूरा थिएटर। अरे भाई, तुमन बोलत हो इंस्टाग्राम, फेसबुक, व्हाट्सएप में लिखे से नहीं चला कि छत्तीसगढ़ी फिल्म निर्माता मन ह पिक्चर नहीं बना सके। देखो, 22 साल के इतिहास में आज तक चंदा मामा जैसे अगर कहानी अगर देखे बर मिले होही तो बताहू, और आप ला निराशा मिले तो आपके टिकट के पैसा ला वापस करूँ मैं। लेकिन आप मन चंदा मामा ला देखो, काबर कि चंदा मामा हमर धरोहर है, ममा भांचा के कहानी है। जे चीज ला आप भूलत हो, वो चीज ला हम यहाँ दिखाए के कोशिश करेन। प्रभु श्री राम बोलत हो हिंदूवादी, क्या हो, का हिंदूवादी? बाहर के पिक्चर आथे हिंदूवादी पिक्चर लेके हमर यहाँ से पैसा करोड़ों ले जाथे। हम श्री राम हो, श्री राम प्रभु, श्री राम जी हो, वो माता दुर्गा ला दिखाएन, तेमा हिंदूवादी का? अभी नवरात्रि के पावन पर्व है ना, नवरात्रि के पावन पर्व में हम पिक्चर लाएन ना, दुनिया बोलथे, "अरे मोहित साहू तो सर्किट है, नवरात्रि में पिक्चर लाथे, पिक्चर नहीं चले।" लेकिन हमला आप मन के ऊपर बहुत ज़्यादा भरोसा है, बहुत ज़्यादा ये कि हमर अगर, का बोलथे, दुर्गा माता हमर आए है, बैठे है, हमर जगत जननी आए है, हमर पूरा भारत में, हमर छत्तीसगढ़ में विराजमान करे है, तो कम से कम थिएटर में आही और लोग बाग हो आस्था के प्रति अपन पिक्चर ला देखही। लेकिन का करत हो आप मन? कुछ नहीं। आस्था दिखाए से घर में नहीं हो भैया। आप मन के लिए पिक्चर बनाएन, पिक्चर आके देखो। और अगर आज के बाद अगर कोई बोलहू कि संस्कृति नहीं दिखाए, ये नहीं दिखाए, बोली भाषा ला खराब करत है, तो सही नहीं होही, बतात हों। अगर आप मन के में यूथ सुनो आप मन, अगर आप मन के में अतका वो है ना, आज यूथ के जमाना है, अगर यूथ अगर ये पिक्चर ला नहीं देखहू ना चंदा मामा, तो वो समझ लो कि कुछ नहीं देखे हो आप मन। और पूरा स्कूल के कॉलेज, स्कूल के जितना भी संस्थापक है, जतका भी संस्थापक, पूरा छत्तीसगढ़ के कॉलेज, स्कूल के जतका भी संस्थापक है, आप मन ह कॉलेज के बालक, स्कूल के जितना भी छोटे से लेकर बड़े लइका मन ला आप मन ह चंदा मामा दिखाओ, यही हमर कहानी है। बाहर वाले मन आगे बोलथे कि आप मन पिक्चर दिखाओ, कॉलेज के संस्थापक, स्कूल के संस्थापक बड़ा बड़ा पिक्चर दिखाथो, लेकिन हमर छत्तीसगढ़ के चंदा मामा ला नहीं। चंदा मामा ला दिखाओ, आप मन ह भूल जाहू कि एक्चुअल में है का। आप मन हिंदी और बॉलीवुड और साउथ के पिक्चर ला भूल जाहू संस्कृति के मामला में। तो पूरा छत्तीसगढ़ वासी मन ला, कॉलेज के, यूथ के, स्कूल के जतका भी पब्लिक है, सब ला बोलना चाहता हूँ कि आप मन चंदा मामा ला दिखाओ और आशीर्वाद दो। एक्चुअल में चंदा मामा, मामा भांचा होथे का हमर छत्तीसगढ़ में, पूरा भारत में सब ममा भांचा ला जानथे, पूरा भारत में। लेकिन छत्तीसगढ़ एक ऐसे जगह है जो भांचा ला हमन प्रभु श्री राम के दर्जा देथन। काबर? हमर दीदी यहीं के, तेकर सेती हम भांचा ला, प्रभु श्री राम ला बोलथन कि ये हमर भांचा है, गर्व से बोलथन। तेकर सेती बोलत हूँ कि आप मन पिक्चर ला आओ, यूथ देखो, अपन दाई ददा, भाई बहनी, भांचा दीदी सब ला लेके आओ, पिक्चर ला देखो, तभे जानहू कि वाकई में चंदा मामा का है। चंदा मामा दुनिया बोलत है, हमर छत्तीसगढ़ में चंदा मामा होथे। अरे भैया, चंदा मामा, चंदा मामा सब अपन है। हमला जो भाषा समझ आथे वो भाषा हमर ए, लेकिन बोले से नहीं होय। आप मन कहाँ बोलत हो? फेसबुक में लिखत हो, ये मा लिखत हो। एक झन मोला बोलथे कि ये तो हमर पुराना रीति रिवाज है। अरे, आज तक छत्तीसगढ़ी इतिहास में कोई दिखाइस का कि पिक्चर रिलीज होए से पहले अब अतका बड़े मंच में कोई भांचा ममा, अब ममा अपन भांचा के पैर ला धो के ओकर पूरा रीति रिवाज से करके थिएटर के अंदर जाथे? हम करेन ये चीज ला पहली बार। तो ज्ञान मत पेलो, अगर है गट्स, घर परिवार ला आके दिखाओ पिक्चर ला, चंदा मामा है का चीज, तब जानहू कि वाकई में तुमन ह लिखइया हो। और देखे के बाद तुमन बोलहू, चंदा मामा ला देखो पहली, ओकर बाद कहीं सोशल मीडिया में लिखहू ये पिक्चर ऐसे है वैसे, बिना देखे मत बोलो, समझ गए? आओ पिक्चर ला देखो और अपन संस्कृति ला बचाना चाहत हो ना, अपन बोलत हो ना छत्तीसगढ़ के फिल्म निर्माता संस्कृति नहीं बचाते, हम दिखाथन पूरा। 3 साल लगे पिक्चर में मेहनत कर, 3 साल। 3 साल में पिक्चर ला कंप्लीट करे। ओकर बाद आइस मोर भाई दिलेश, 9 महीने से 6 महीना तक पूरा घस के करे, ओकर बीच में एक पिक्चर नहीं करिस। कतको पिक्चर ओकर पास आइस, लेकिन एक पिक्चर नहीं करिस, सिर्फ एकर सेती कि चंदा मामा करना है, सिर्फ चंदा मामा। वो पिक्चर ला करे बर 6 महीना अपन पर्सनालिटी, एक्टिंग, सारा चीज में डेवलपमेंट करिस। लेकिन का ऐसे नहीं चले छत्तीसगढ़ वासी। अगर ऐसे रही तो हमारे एक दिन छत्तीसगढ़ के पिक्चर ना विलुप्त हो जाही। तो आप दुनिया भर के पिक्चर ला आप यहाँ से करोड़ों रुपया दे सकता हो, तो छत्तीसगढ़ वासी छत्तीसगढ़ के पिक्चर ला भी देखो। हमारा उद्देश्य पैसा कमाना नहीं है, हमारा उद्देश्य हमारा संस्कृति ला बचाना है, हमारे पिक्चर ला दिखाना है कि हमारा संस्कृति एक्चुअल में होथे का। तो आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि चंदा मामा ला देखो, आओ और हमार संस्कृति ला बचाओ, और ममा भांचा के रिश्ता एक्चुअल में होथे का, वो चीज ला समझो। जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।